मुख्यमंत्री भूपेश बघेल ह पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के बयान के ऊपर प्रतिक्रिया में किहिन हे कि जब डॉक्टर रमन सिंह तीन बार छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री रिहिन, तब भी एको घांव भाजपा ला 50 ले ज्यादा सीट नइ मिलिस हे। एखर सेती अब जबकि 5 साल में कांग्रेस के सरकार रिहिस हे, तो भाजपा ह कोन हिसाब में 52 से 55 सीट के दावा करत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल के कहना रिहिस हे कि पाछू 5 बछर म कांग्रेस ह जनकल्याणकारी योजना के जतका प्रयास करे हे, ओखर से प्रदेश के हर वर्ग के भला होए हे। यही पाय के प्रदेश के हर वर्ग एक घांव फेर कांग्रेस ला बहुमत दे के तैयारी करके हे। ऐसे में पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के भाजपा के सरकार बनाए के दावा के कोनो विशेष मतलब नहीं हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल के कहना रिहिस कि झीरम घाटी के कांड के जांच के मामला में एनआईए ह ऐसे कोई भी प्रयास नहीं करिस, जेकर से राज्य सरकार के लोगन मन ला इहां न्याय मिल सके। सर्वोच्च न्यायालय ह अपन आदेश में राज्य सरकार ला जांच के जोन आदेश दे हे, ओकर से मामला में सच के नवा पहलू उजागर होए के संभावना खुल गे हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।